आव अंगना पधारो श्री गणेश जी, आव अंगना पधारो श्री गणेश। माँ गौरा के लाडले गणेश जी, माँ गौरा के लाडले गणेश जी, आव अंगना पधारो श्री गणेश जी, आव अंगना पधारो श्री गणेश, आव अंगना पधारो श्री गणेश जी, आव अंगना पधारो श्री गणेश, आव अंगना पधारो श्री गणेश जी, आव अंगना पधारो श्री गणेश, आव अंगना पधारो श्री गणेश जी, आव अंगना पधारो श्री गणेश। लखन सिया रामचंद्र की जय। वर्णनार्थ संहार रसानानि छन्दसामपि च। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। आयातु वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी। गायत्री छन्दसा माता ब्रह्मनारायणी नमोऽस्तु ते। पवनतनय संकटे हरण मंगलमूरतिरूप। राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरे भूप। श्री तुलसीदास के पद कमल बारंबार मनाव। गुण गावौं प्रभु राम के हनुमत होहु सहाय। प्रातः स्मरणीय गोस्वामी तुलसीदास द्वारा रचित ये रामचरित्र मानस हमर आप कथा श्रवण लाभ ले बर जात हन सज्जनों। वरन ओ परमपिता परमात्मा के कथा, जेला बड़े बड़े संत योगी जन मन हा अपन मुखारविंद से कहना चाहिन, तो फिर भी हरि अनंत हरि कथा अनंता, अउ कहि विधि सुनहि सुनहि सब संता। हरि अनंत हे मोर महतारी हो, हरि के कथा अनंत हे, अथाह सागर हे। जिस तरह से समुद्र में पानी रथे ना, अउ समुद्र के पानी ला कबो कि दीदी हो, समुद्र में पानी कतिक होही, तो बता सकथन का? नहीं बता सकन। उसी तरह से ये पार ब्रह्म परमेश्वर की अविरल कथा हे दाई हो। अति विचित्र रघुपति चरित, अउ जानहि परम सुजान। अति विचित्र हे रघुपति के चरित्र हा, एला बड़े बड़े परम सुजान मन हा तक जान नहीं पाइन मोर महतारी हो। ओकरे कारण तो कथे का कि जिसने दिया जिस्म जिगर धड़कन, जिसने दिया जिस्म जिगर धड़कन, उससे बढ़कर सौगात क्या। चंद पल की है ये मेरी जिनगानी, इसमें शाह क्या और मेरी मात क्या। जिस कथा को से शारदा ना कह सके बहना, तो मैं क्या, मेरी औकात ही क्या है भैया, मैं क्या, मेरी औकात ही क्या है। आवन जे परमपिता परमात्मा के असीम अनुकंपा से हमर आप ए धर्म मंच पर विराजमान होए हन, वो परमपिता परमात्मा ला सत सत नमन करते हुए, ना ही मोर में अकल हे, ना शकल हे, ना ज्ञान हे, ना वैराग्य हे, लेकिन आप मन के ममता दुलार हे, तो यही ममता दुलार के छइहा मा बइठे मात्र चर्चा करे के प्रयास करहूं दाई हो। मोर में वो साहस नहीं हे कि राम कथा ला कहि सकों। मोर गायन वादन व्याख्यान में कोई प्रकार के त्रुटि हो तो अपन बेटी समझ के, अपन बहिनी समझ के क्षमा कर दहू। यही आप मन के श्री चरणों में नमन करते हुए आप मन ले चलों किष्किंधा कांड। तो सबसे पहले जानन सज्जनों कि किष्किंधा कांड आवे का, तो किस मने होथे बेंदरा, अब बेंदरा के समक्ष में घटने वाला कांड। और एकर फिर बताए गे हे कि किसने किसको दौड़ाया, तो कर्म ने सुग्रीव को दौड़ाया और किसने किसको कंधे पे बिठाया? तो राम लखन को हनुमान जी ने कंधे पे बिठाया। वही किष्किंधा कांड, दोहा क्रमांक 7, जेमे पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी जो है लिखथे कि वास्तविकता में एक भक्त जो है अपन भगवान ला किस तरह से बलाथे और भगवान जो है अपन दुख ला भुला करके अपन भक्त के रक्षा ला कइसे करथे, ओला जो है कहे हे। और वास्तविकता में भगवान कोन हरे, ओला जनवाए बर एक पत्नी हा अपन पति से निवेदन करथे, उही बात ला कहे गे हे का, कहे बाली सुन भी प्रिय समदर्शी रघुनाथ, जो कदाचित मोहि मारिही, तौ पुनि होई सनाथ। अब देखो दाई हो, ये जो है सुग्रीव काकर शरण में चल दे हे, एक जीव काकर शरण में चल दे हे, शिव के शरण में चल दे हे। अउ भगवान राम के शरण में कोन जा हे? सुग्रीव हा। अउ सुग्रीव जब भगवान राम के शरण में चल दे या कोई दुखी जीव जो है परमात्मा के शरण में चल दे, तो पारब्रह्म परमेश्वर जो है वो भक्त के रक्षा करथे दाई हो, ओकर जो भी कष्ट हो ना ओला दूर करथे। तो देखो भगवान के शरण में कोन जइस? सुग्रीव हा जा हे। अउ सुग्रीव कहाँ से जइस हे? दुखी मन से। अउ दुखी कइसे हो हे? सुग्रीव अउ बाली दोनों भाई हे दाई हो। अउ सुग्रीव अउ बाली के बीच में बड़ा ही अत्यंत प्रेम रहिस हे। लेकिन जब ना सुग्रीव अउ बाली के बीच में झगड़ा हो गिस, तो झगड़ा हो करके सुंदर देखो सुग्रीव ला बाली ह जो है निकाल देथे अपन राजमहल में। अउ निकालिस तो निकालिस कइसे? जब सुग्रीव ला निकालिस ना, ओकर पत्नी घला ओकर संग में आल धरत रिहिस दाई हो, त ओकर पत्नी ला घला बाली ह रख लिस। कोन ला? रोमा ला। अपन पत्नी बनाहूं कहिके अति दुराचारी बाली ह ओकर पत्नी ला रख लेथे। जब सुग्रीव जो है सुंदर पर्वत में जाके रिहिस, भगवान से मिलन होइस, भगवान से मित्रता करिस। अउ भगवान से मित्रता करके ना बतइस अपन दुख भरे कहानी ला। कोन हा? सुग्रीव हा। अउ सुग्रीव जब अपन दुख भरे कहानी ला बतइस ना, तब जो है भगवान पारब्रह्म परमेश्वर जो है कथे कि देख सुग्रीव, जो तोर ऊपर कष्ट है अउ जेन नारी ला, जेकर पर के पत्नी ला दुख दृष्टि डालथे, ओला मैं कभी छोड़व नहीं, ओला जरूर सजा दूहूं। ए भगवान जो है ठान करके सुंदर कोन ला, सुग्रीव ला जो है संतुष्टि कराथे दाई हो। अउ सुग्रीव ला कथे कि मैं तोर पूरा जो है ये जितना भी राजपाट है अउ तोर पत्नी ला छीने हे ना, ओला तोला जरूर दिलाहूं, ये विश्वास दिलाथे। कोन? भगवान राम हा। तो आज देखो भगवान राम किहिस कोन ला? सुग्रीव ला, कि हे सुग्रीव, ते जा, जे बाली ह तोर साथ में गलत करे हे ना, ओ बाली ला ते ललकार किहिस। कोन हा? भगवान राम हा। तब जो है सुग्रीव हा जा करके ना ललकारथे कोन ला? बाली ला, ओकर बड़े भाई। वो बाली ये जेकर सामने में जाए से ना आधा बल हा आधा हो जाथे दाई हो। वो बाली ये जो रावण ला अपन खग में 6 महीना तक के दबा रखे रहिस हे, वो बाली ये, अइसे बलशाली बाली। तो वही बाली ला जो है सुग्रीव ललकारे बर जइस। अब जब जइस ना राजमहल में, तब जो है सुग्रीव ललकारे ला लगथे कि हे सुग्रीव, निकल, मैं तोर संग युद्ध करना चाहत हूँ, है कि नहीं? अइसे ललकारिस ना, कोन हा? सुग्रीव हा। सुग्रीव के ललकार ला सुनिस कोन हा? बाली हा अउ तारा हा। अब कथे कि वास्तविकता में ये तो डरपोक हे, अउ डरपोक अउ असहाय रहिस हे, अउ ये ह मोर से डर के भाग गे रहिस हे, लेकिन जाने अचानक एकर अंदर में कइसे ये बल आ गे, जो आज मोला ललकारत हे। अउ जइसे ही ललकारिस तेला सुनिस ना, तो जो है बाली जो है दौड़ते हुए निकलत रहिस हे। अउ जइसे ही महल से दौड़ते हुए निकलिस ना, तो तारा कथे, "स्वामी, स्वामी, आप मन रुक जा।" कोन किहिस? तारा ह कथे कि "स्वामी, आप मन थोड़ा से तो रुक जा।" तारा के विनती ल सुनिस अउ बाली जो है तुरंत ठड़े हो गे। तब तारा कथे कि हे पति, हे स्वामीनाथ, हे प्राणनाथ, जेकर तेहर जो आप मन ला बोलत हे कि युद्ध करो मोर संग, अउ वास्तविकता में आप मन विचार करे हो कि ए काकर बल से बोलत होही? हे कि नहीं? विचारणीय बात हे नहीं। जे डरपोक होके, डर्रा के बाली ला भाग के वो जंगल में छुपे रिहिसे, गुफा में छुपे रिहिसे, एक दिन वही सुग्रीव आकर के बाली ला ललकारथे कि आ मोर संग युद्ध कर। तो वास्तविकता में वो बाली के बल से कहाथे। तारा विचार करिस अउ विचार करके कथे कि हे स्वामी, हे प्राणनाथ, ये काकर बल से गरजत हे अउ ये काकर बल से आप मन युद्ध में ललकारत हे? एला तो थोड़ा विचार करो, एकर साथ में कोन हे? राम हे अउ लखन हे, जेला कौशलधीश कथे। कौशलधीश राजा दशरथ के दोनों पुत्र हे। अउ जे ये हर कतरू बड़े असुर ला, कतरू बड़े बलवान ला ये मारे के दम रखथे। तो हे स्वामी, आप मन ह युद्ध में मत जाव, आपसे निवेदन करत हंव। कोन किहिस? तारा कहाथे। अउ कोई जाथे ना कहाँचो हड़बड़ हड़बड़ हमर पति मन ह, तब हमन निवेदन करथन ही, अतिक रात हो गे हे जी, मत जा घर से बाहर, काबर कि कोई घटना भी हो सकथे, हे कि नहीं? तो वही भाव ला लेकर के तारा जो हे सुंदर निवेदन करत हे, काकर समक्ष मा? बाली के समक्ष मा निवेदन करथे कि हे स्वामी, हे प्राणनाथ, आप मन ह युद्ध में मत जाव, जेकर लिए तू युद्ध करे बर जात हस ना, ओकर समक्ष में रघुनाथ समदर्शी खड़े हे, अउ ओ रघुनाथ समदर्शी के रहते तक ते युद्ध ला नहीं जीत पाबे। तब जो हे बाली कहाथे का कि सुन प्रिय किहिस, बड़ा ही सुंदर शब्द किहिस। कोन हा? बाली हा। हालांकि क्रोधी हे, लेकिन बाली हा बड़ा ही सुंदर शब्द में किहिस कि हे प्रिय, काबर कि स्त्री मन के डर्राय के एक हमर जो हे मनोभावना हे, लेकिन हमन जल्दी डर्राथन कि नहीं? तो उही ला कहाथे बाली हा कि देख प्रिय, ते डरपोक हावस किहिस, ते डर्रात जरूर हस, लेकिन एक बात भी जान ले ना, महूं जानत हों कि वो समदर्शी भगवान हे, अउ वो समदर्शी भगवान जो हे ना, मोला मारही ना, तो वास्तविकता में मैं परमानंद पद ला प्राप्त कर लेहूं। वो जगत के परमपिता अगर मोर मान लिही ना, तो ओकर शरण में चल दूहूं अउ मोला स्वर्ग के प्राप्ति होही, मोला मोक्ष के प्राप्ति होही। एकर लिए ते मत डर तारा। ये भाव जो हे बाली के हे। आवन एक भजन, तत्पश्चात आगे की कथा में चर्चा। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरे। दो दिन के जिनगी के काहे गा ठिकाना, मान मोर कहना, बहाना झन बनाना। गा ले रे, तैं गा ले सिया राम ला, गा ले रे, तैं हा गा ले सिया राम ला। काकर काकर दू ठन हाथ हे, ऊपर उठा तो। सभी झन के हे ना, त कइसे नहीं बजात रहे? आपो मन ताली बजाओ त हमला भजन के आनंद आही ना, आही ना? चलो, सभी से निवेदन है, दोनों हाथ ऊपर करके ताली बजा और ताली के साथ कहना है का? गा ले रे तैं ह गा ले सिया राम ला, गा ले रे तैं ह गा ले सिया राम ला। मन मंदिर म दीप ला जला के, जीवन के रस्ता बना ले। मन मंदिर म दीप ला जला के, जीवन के रस्ता बना ले। दया धर्म ला मन मा बसा के, राम लगन लगा ले। तोला कभू छोड़े नहीं, तोला कभू छोड़े नहीं, ये मया के बंधना। गा ले रे तैं ह गा ले सिया राम ला, गा ले रे तैं ह गा ले सिया राम ला। दो दिन के जिनगी के का हे गा ठिकाना, दो दिन के जिनगी के का हे गा ठिकाना, मान मोर कहना बहाना झन बनाना। गा ले रे तैं ह गा ले सिया राम ला, गा ले रे तैं ह गा ले सिया राम ला, गा ले रे तैं ह गा ले सिया राम ला, गा ले रे तैं ह गा ले सिया राम ला, गा ले रे तैं ह गा ले सिया राम ला, गा ले रे तैं ह गा ले सिया राम ला, गा ले रे तैं ह गा ले सिया राम ला। लखन सिया रामचंद्र की जय। बोले लखन सिया रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। सबके हाथ ऊपर होना चाहिए। बीच के मन कांटा मारे धरत। बोलो हर हर महादेव की जय। बोलो राधे राधे। राधे राधे। जे दोनों हाथ ला ऊपर उठा के भगवान के जयकारा लगाथे, ओला जीवन में कभू लोकवा नी होय। जे राम कथा ला ये कान से सुनथे अउ ये राम कथा ला ये मुख से बोलथे, वो जिंदगी में कभू भोकवा नी होय, कभू भोकवा नी होय। ओकरे कारण तो कथे का, अजी चना वही खाते हैं जिनके दांतों में दम होता है। अजी चना वही खाते हैं जिनके दांतों में दम होता है, अजी ताली वही बजाते हैं जिनके दोनों हाथों में दम होता है, जिनके दोनों हाथों में दम होता है। बीच के मन कहाथे, रहन दे, रहन दे, हवा आन दे कहाथे। ओकरे कारण तो कथे का, संतरा के निकलथे ओला जूस कथे, संतरा से जो निकलथे ओला जूस कथे, जो भरे दरबार सत्संग में ताली नी बजाय, ओला पक्का कंजूस कथे, ओला पक्का कंजूस कथे, है कि नहीं? अब भगवान के भजन में आहन त ताली नी बजाबो त कंजूसी है कि नहीं? पैसा कौड़ी के मांग होतिस त कंजूसी करतिस, समझ आतिस भैया। लेकिन ये सत्संग है, सत्संग में जो है पूर्ण लाभ लेना चाहिए ताली और जयकारा के साथ में, तब ये राम कथा सुनना और राम कथा में बैठना उचित है, है कि नहीं? राम कथा केवल सुनना ही काफी नहीं है, राम कथा ला सुन करके सुंदर चिंता ला कराथे, लेकिन रामायण रूपी ऐसे दर्पण है जो जीवन जिए के कला ला सिखाथे, जो जीवन जिए के कला ला सिखाथे। कामना वासना जगाना है तो काम रूपी दर्पण ला देख, मन में सद्भावना और भक्ति जगाना है तो ये रामचरितमानस रूपी दर्पण ला देख, ये रामचरितमानस रूपी दर्पण ला देख। काबर कि ये रामचरितमानस में एक एक पंक्ति में एक सीख मिलथे कि एक पुत्र ला पिता के प्रति क्या कर्तव्य होथे, सास और बहू में प्रेम कैसे होना चाहिए, दो भाई में प्रेम कैसे होना चाहिए और परिवार ला समेट के रखे के ये रास्ता बताथे। कोन? ये रामचरितमानस बताथे दाई हो, ये रामचरितमानस बताथे। तो आवन आप मन ला कथा प्रसंग से जोड़ दों। जो हे विनम्र निवेदन करिस, कोन ला? बाली ला। काबर कि तारा जो हे सती नारी रिहिस दाई हो, पतिव्रता नारी। अउ कई झन अइसे पतिव्रता नारी हे जो अपन पति के जो हे मन वचन कर्म से सेवा करथे, अउ वो नारी जो हे हमेशा अपन पति ला सुरक्षित देखना चाहथे। चाहथे कि नहीं? हमन चाहत हन अपन पति सुरक्षित रहय कहिके। जब पति जो हे काल के मुंह में जात हे तो पत्नी रोकही कि नहीं? रोकही ना। हाँ, तो तारा जो हे निवेदन करत हे, कोन ला? ला, कि स्वामी, आप मन मोर मांग के सिंदूर ला मिटाओ मत। ब्रह्मा परमेश्वर सभी समदर्शी रघुनाथ के साथ में आप मत करो, अउ ओकरे बल से ही आज सुग्रीव तोला ललकारे हे, ये बात ला जान ले, ओ परमात्मा हरे, ओला मान ले। कोन कहाथे? तारा ह। तब बाली कथे, वास्तविकता में ते कहाथस ना, वो बात ह मोर सत्य हो जा। कोन किहिस? बाली ह, कि वो पारब्रह्म परमेश्वर हे, जगत के स्वामी हे कहाथस ना, तो वो भी में सत्य हो जाए। तब कथे तारा ह का, हाँ स्वामी, वो पारब्रह्म परमेश्वर हे अउ ये जन कल्याण के लिए ही पृथ्वी में अवतरित हो हे। कइसे? विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, अउ माया गोपार। विप्र मने होथे दाई हो ब्राह्मण, धेनु मने होथे गाय, अउ सुर मने होथे देवता। एक ठन सुर भारा डोहारथे तेला कथे, हे कि नहीं? लेकिन वो सुर नो हे, ये सुर मने होथे देवता। अउ ये सबके हित के लिए भगवान जो हे अपन इच्छा के अनुसार से जो हे ये पृथ्वी लोक में अवतरित हो हे। इही बात ला तारा ह जो हे सुंदर बाली ला समझात हे। तब बाली कथे कि सुन तारा, वास्तविकता में ते पतिव्रता नारी हस, मन वचन कर्म से मोर सेवा करथस। वास्तविकता में एकर द्वारा तोला ज्ञात हे कि वो पारब्रह्म परमेश्वर हे कहिके ना, तो वास्तविकता बात ये अच्छा हे, वो पारब्रह्म परमेश्वर होही ना, तो वो पारब्रह्म परमेश्वर मारही तो ओकर शरण में जहूँ अउ परमा गति ला प्राप्त करहूँ, ते फिकर मत कर तारा किहिस। हे ना, ये तोर पति हे ना, वो भगवान के दर्शन करे बर जात हे तारा, ते एकर लिए दुख मत मना किहिस। तारा कथे कि स्वामी, लेकिन ते मोर सुहाग अस ना, अउ सुहाग के फिकर हर नारी ला रथे। कोन सुहागन नारी ह अपन पति के सुहाग मिट जाए कहिके? लेकिन प्रभु, हे स्वामी, मैं तोर शरण में रहना चाहत हूँ, काबर कि तोर शरण के बिना काकरो शरण में जहूँ ना, तो मोला कोई अच्छा नहीं लगे। काबर कि पति बिना होगे जग सुन्ना वो, नहीं भावय मोला सोना चांदी महल अटारी। कथे तारा, हे स्वामी, काबर कि ते पति नहीं हस ना, त ये संसार सुन्ना हे, ये महल सुन्ना हे, अउ ते चल देबे ना, तोला कुछ हो जाही ना, तो ये संसार मोला सुन्ना लगही। ये जतना मैं 16 सिंगार पहिने हूँ ना स्वामी, ये आपके बिना पूरा व्यर्थ हे। तो हे प्राणनाथ, आपसे निवेदन हे, आप मन युद्ध में मत जाव। लेकिन बाली जो हे गरज कर कथे कि नहीं तारा, मैं डरपोक नहीं हूँ, मैं डर्राने वाला नहीं हूँ। कोई मोला युद्ध में ललकारे अउ मैं महल के अंदर में अपन पत्नी के पल्ला में छुप के रहूं, अइसा तो मैं नो हों किहिस। कोन हा? बाली हा। उही बात ला गोस्वामी तुलसीदास जी कथे का, यस कहि चला महाअभिमानी, त्रिसमान सुग्रीव ही जानी। भिड़ियो बाली अति तरजा, मुठिका मारी महाधुनी गरजा। बाली जो हे सुंदर गरजते हुए जइस, अउ गरजते हुए जइस ना, तो सामने में देखिस कोन ला? सुग्रीव ला। अब सुग्रीव ला देखिस ना, तहन बाली के बल हा अउ जादा होगे, घमंड में आगे बाली हा, अहंकारी आगे, अउ जोर से जो हे दौड़े ला लगिस। काकर के तरफ? सुग्रीव के तरफ। अउ सुग्रीव घला ना, अब भगवान तो मोर पीछू में हे, हे कि नहीं? काबर भगवान बताए रहय कि जा सुग्रीव, ते ओकर सन में युद्ध करबे, अउ ओकर सन में युद्ध करबे ना, त मैं हा बाली ला मारहूँ। ओकरे बल से सुग्रीव हा जा रहय दाई हो। जब जइस ना, बाली जो हे सुग्रीव करा विकराल काल की तरफ दौड़िस, हे ना? अउ जइसे ही दौड़िस सुग्रीव डहर ना, त सुग्रीव ह थर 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 करते रहय। लेकिन भगवान के बल रहय ना, अब भगवान कहे रहय तो भगवान तो गलत नइ बोले, मोर मित्र तो गलत नइ बोले, मोर तो सहयोग करही, चला जा किहिस। कोन ह? सुग्रीव ह। अउ जइसे ही बाली दउड़त दउड़त जइस ना, अउ सुग्रीव के पास में समय जइसे ही पहुंचिस, बाली कच के मुटका मारिस, दनाक ले जोर से वाला, है ना? अउ जइसे ही जोर से मुटका मारथे, अउ सुग्रीव जो है गए, काबर कि बेचारा कभू युद्ध नइ करे, अउ बाली के सामने में जाना मतलब आधा बल ला आधा करना। अइसे देखिस ना सुग्रीव केच ले कर दिस भइया, काबर कि बाली के अंदर में बड़ ताकत रिहिस हे, है ना? अब बाली के अंदर के ताकत ला देखिस, एके मुटका मारिस गा। कोन ला? सुग्रीव ला। सुग्रीव थरथरा गे। अब कइसे करों, अब कइसे करों? बेचारा घाव गोंदर होगे। काकर? सुग्रीव के। अउ बाली मारते जाय, मारते जाय, मारते जाय, लेकिन सुग्रीव अपन आप के रक्षा कर नइ पाइस। सुग्रीव कथे, भगवान कते करत होही, कते करत रहूं किहिस हे, अउ ये मारे काबर नइ? फेर जाय बाली, फिर मारे, फिर मारे। कोन ला? सुग्रीव ला। फेर देखथे, कोन सुग्रीव कइसे नइ आय? मैं बड़ बार खड़े रहेंव, मोर प्राण नइ बांचे तइसे लागत हे, है कि नहीं? मैं बताय घला रहेंव अपन मित्र ला, भगवान ला कि हे भगवान, ओकर सामने में जाके अउ युद्ध करे के मोर में समर्थ नइ हे, लेकिन ओह बलपूर्वक मोला इहां भेजिस हे। हे भगवान, आज तो मोर प्राण बांचने वाला नइ हे, ये बाली जो हे मोला मार ही डारही। अउ सुग्रीव जो हे हलाकान होगे, फेर एती जाय ना, फेर उठे थोड़ा से, फेर बाली मारे। आज बाली कहाथे कोन ला? सुग्रीव ला, कि आज तोला प्राण सहित मारहूं, काबर कि ते मोला ललकारे ला हस, है कि नहीं? अउ तेहा जब मैं जा रहे हों ना, तब तेहा पथरा के शिला ला ढक्कन लगा के आ गे रहे, एक अउ विश्वासघात करे, अउ दूसरा मोर सन युद्ध में ललकारे बर फेर आ हस, आज तो तोला मारे बर छोड़व नहीं। कोन हे? बाली के भाव हे। अउ सुग्रीव जो हे इधर भीतर ला देखत हे दाई हो कि कोई तो मोर सहयोग कर, हे भगवान, आ मोर सहयोग कर, अउ ये बाली ला मार। लेकिन बाली जो हे मारते गिस, मारते गिस ना, सुग्रीव मन में विचार करथे, अब कोई मोर रक्षा करने वाला नइ हे, ओकर से अच्छा हे कि मैं इहां से प्राण बचा के भाग जांव। सुग्रीव जो हे जइसे ही अउ मारे ला आत रिहिस ना बाली, बस भइया बस किहिस, तुरंत पल्ला लेके सुग्रीव जो हे भाग के काकर शरण में आगे? भगवान के शरण में आगे। अउ एक भजन, तब पश्चात आगे कथा में चर्चा। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। आजा संगी सिया राम गावे। आजा आजा भैया सिया राम गावे। आजा आजा संगी सिया राम गावे। आजा आजा भैया सिया राम गावे। आजा आजा संगी सिया राम गावे। आजा आजा भैया सिया राम गावे। आजा आजा संगी सिया राम गावे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। हर हर महादेव की जय। बोलो राधे राधे। राधे राधे। बीच के भैया मन रहन दे, रहन दे कथे। काबर के देखथों ना भैया डहन मन ते बड़ा ही आलसी नजर आत हे भैया आप मन। खाना वाना नहीं दे हे का दीदी मन ह? खाना वाना दे हे नहीं कथे? दे हे ना, त ताली कइसे नहीं बजत हे आप मन के तरफ से? हमर दीदी मन कम से कम बरा रोटी रांध के टकराहा होगे तइसे अइसे ठठात रथे। भैया मन तो तको घला कम नहीं हो, जब माखुर खाथो ना त फट फट बजाथो, बड़ दूरिया ले आथे आवाज, है कि नहीं? वही समझ के भी ताली ला बजा दे करो, है कि नहीं? बजहू कि नहीं? अब बजहू ना। तो राम नाम के ताली बजाए में कौड़ी लागे ना पैसा। लागथे का भैया हो? नहीं लागे ना। फोकट के तो हरे, हाथ भगवान दे हे, वहू ला तो हमन नहीं बना हे, भगवान बना के भेजे हे ना। तो ये भगवान के सत्संग ए भैया, एला बना के भेजे हे ना, तो कोई सोच के बनाए होही भगवान ह, है कि नहीं? मोर भजन में जाबे जीव, तब ये दोनों हाथ से ताली ला बजाबे, ऐसे सोच के भगवान दे हे। तो राम नाम के ताली बजाए में कौड़ी लागे ना पैसा, अउ कोन जनी अगले जनम में सूरा होबो कि भैंसा, सूरा होबो कि भैंसा। गलत तो नहीं कहाथों ना? काबर कि बड़े भाग्य मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। बड़े भाग्य से मानुष तन मिले हे दाई हो। अउ ये मानुष तन ला पाए बर देवता ह घला तरसथे, तब ले ये मानव जीवन हा नहीं मिले। ओ मानव जीवन हा आज हमला मिले हे। कइसे मिले हे? लाख चौरासी योनि ला भटके हन दाई हो, तब ये मानव जीवन ला प्राप्त करे हन। अउ ये मानव जीवन हा दोबारा मिलही कि नहीं, ओकर कोई गारंटी नहीं हे। ओकरे कारण तो गोस्वामी तुलसीदास जी कथे का कि राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, अंत काल पछताएगा, जब प्राण जाएगा छूट। ओकरे कारण कथे का कि ये दो दिन के राम नाम के सुंदर रामचरित्र मानस के मेला लगे हे दाई हो। एमे जतना लूटना हे लूटो अउ अंदर में डालो अउ डाल करके सुंदर परमात्मा के चरित्र ला जो हे जीवन में उतार के अपन जीवन ला चरितार्थ करो अउ परमात्मा ला पान अइसे भक्ति करन। अवन कथा प्रसंग से जोड़ दों आप मन ला। गोस्वामी तुलसीदास जी लिखथे का, तब सुग्रीव विकल होई भागा, मुष्टि प्रहार ब्रज सम लागा। मैं जो कहा रघुवीर कृपाला, बंधु न होई मोर यह काला। कथे कि हे भगवान, हे जगत के परमपिता परमात्मा, मैं तोला कहे रहेंव ना कि सुग्रीव दौड़त जइस, काकर करा? भगवान राम करा। अउ कथे, भगवान, मैं कहे रहेंव तो आप मन ला, वो बड़ा काल हे, भाई नो हे मोर काल के बताए प्रभु, लेकिन आप मन नहीं समझे, है कि नहीं? आप मन मारहू कहिके मोला जबरदस्ती भेज देव, लेकिन देख ना हद मोला कतिक मारे हे तेला। अब वो मोर में समर्थ नहीं कोकर कर जा सकूं कि। अउ सही बात हे, असहाय ला कोई गुंडा ह कही जा, ते ह पहिली मारबे, है कि नहीं? जे बिचारा ह नहीं सकत रहा, है ना? अउ ओ ह गुंडा ह कही ते जा ना, मैं मारबे, लेकिन ये ह भगवान हे भाई, भगवान ह किहिस, है ना? सुग्रीव ला जा मैं मारहूं कहिके। एक उदाहरण देथों, निसहाय आदमी ला कही कोई बल वाला ह, जा ते ह मारबे, ओला युद्ध में ललकारबे, त ओ जेकर अंदर में बल नहीं हे, जेकर अंदर में क्षमता नहीं, त कतिक बेर ले लड़ही भैया हो? जादा देर ले लड़ही का? नहीं लड़े। उसी तरह से सुग्रीव ह जो है लड़ नहीं सकिस। काकर साथ में? बाली के साथ में। अउ बाली जो है मार डरिस कोन ला? सुग्रीव ला। त उही बात ला कहाथे सुग्रीव ह कि हे प्रभु, हे जगत के परमपिता परमात्मा, यह हद मोला देख न कतिक मारे हे ते। मैं जानत रहेंव, ओ भाई नोहे, मोर काल हरे, अउ ओ काल करा ते भेजे हस। मोर कोई जगह अइसे खाली नइ हे, जेकरा मोर भाई हा वार नइ करे होही। मोर ओह थोड़को प्रेम नइ करे प्रभु किहिस। हाँ, ओ मोला भाई नइ माने, ओ पक्का दुश्मन मानथे। अउ कथे ना, जहाँ क्रोध तहाँ काल है, जहाँ क्षमा तहाँ आप, है कि नहीं? अउ क्रोध का के समान होथे? काल के समान होथे। ओकर अंदर में कोई क्षमा भाव नहीं हे, न ओकर अंदर में कोई प्रेम हे। ओकर कर भेजे हस प्रभु, अहा दे मोला बिकट के मार डरे हे, मरई के मारे में हलाकान हो गे हों। कोन हा? सुग्रीव जइसे कथे, प्रभु भइये, मैं तोर पाँव परत हों, अब मैं नी जावंव, भेजबे ते किहिस। भगवान राम कथे का, एक रूप तुम्हें भ्राता दो, देहि भ्रम तिहि नहीं मारहु सोचो, कर परास सुग्रीव शरीरा, तानु भाव कुलिस गए सबे पीरा। कथे कोन? भगवान राम कथे कि हे सुग्रीव, तुमला मारों ते मारों कइसे जी कि? कोन हा? भगवान राम हा। अउ भगवान राम कोन ए? जगत के परमपिता परमात्मा ए, है कि नहीं? ईश्वरीय अंश जीव, है ना? कथे ना कि वास्तविकता में परमात्मा जो है ईश्वर है, अउ हमन जीव अन। लेकिन ईश्वर ह तो सबला जानथे ना दाई हो, जानथे कि नहीं? ईश्वर ह जान सकत रहिसे, कते सुग्रीव है, कते बाली है, लेकिन देखो नर लीला करत हे कोन? परमात्मा जो है। उही बात ला कहाथे सुग्रीव ला कि सुन सुग्रीव किहिस, काबर कि तुमन ह ना मारे बर भी मार डरतेंव जी, लेकिन दुनों भाई ना एक्के रूप असन दिखथो, एक्के सकल के किहिस। जिस तरह से भैया मन दू झन आ जाही, है ना, एक्के स्वरूप के, एक्के चेहरा के, अउ वो आप मन ला कही कि चिन्ह तोर कते पति है कहिके, त चिन्हू का? चिन्हू का कथो? चिन्ह डरहू? नहीं चिन्हू ना। तब भगवान उही ल कहाथे, तुमन एक्के ठन स्वरूप के हो जी किहिस। अउ दुनों भाई में कते सुग्रीव अउ कते बाली हो, ओला मैं जाने नहीं पात हों किहिस। ओकरे कारण ते मनमाने मार खा डरे कथे। तब कथे सुग्रीव, अब ते नी जानेस ना प्रभु, त बस रहन दे किहिस। अब ते नी जानस, ते बस रहन दे, अब दुबारा मोला मार खाय ल मत भेजबे किहिस। काबर कि जे मार खाय रही, तेह अउ हिम्मत करही का दाई हो जाय के? करही? मनमाने जेह झगड़ा करत रही तोर सन में, अउ मनमाने तोला हटकार हटकार के मारे रही, अउ ते नी सके रहबे त ओकर सन अउ जा लड़े ला कही त ते जाबे? जाबे का? टार दई, ओ मोर से सवा गुना जादा झगड़ा में ऊपर हे, मैं नी जांव, मैं नी सकंव ओकर सन में, अब्बड़ चरचरहीन हे कही। है कि नहीं? सही बात नहीं? अब भगवान हमर माई लोगन मन ला अब्बड़ मुँह दे, है कि नहीं? कही बर कही नहीं, चारी चुगली, निंदा बर घला मुँह दे हे अउ झगरा बर घला, है कि नहीं? दे हे कि नहीं? दे हे कि नहीं? अब्बड़ गोठियाथन नहीं हमन ह, गोठियाथन कि नहीं? भैया मन तो राह चलते राम राम भैया अइसे कथे, लेकिन हमन ह ना का सा गया अइसे कथे। कथन कि नहीं? का सा गया, कहाँ जात हस, तरर मरर, अइसे कथे। अउ भैया मन कतना सुंदर सुविचार हे, पहुँचही ना त राम राम जी, कहाँ जात हस, अइसे कथे। अउ उही ला हमन सीखन ना, सीताराम बहिनी, राधे राधे, कहाँ जात हस, ओकर बाद का साग रांधे या, अइसे कथे। है कि नहीं? कतेक सुंदर शब्द हे, सही बात नहीं? भगवान के भी नाम ले जात हे अउ काम भी निकल जात हे। तो आप मन से सबसे निवेदन हे, आप मन वइसने करहू ना, जब भी एक दूसरा मिलहू तो का बोलहू? का बोलहू? राम राम दीदी, राधे राधे दीदी, सीताराम, है कि नहीं? बोलहू ना? हाथ उठाव, कतिक झन बोलहू? आप मन नहीं बोलो? नहीं बोलो? राम के नाम तो हर सांस में लेना चाहिए। माता सबरी देखो, अतिक राम के नाम ला जपिस, अतिक राम के नाम ला जपिस, ओकर ओ रोम रोम से राम निकले दाई हो। अतिक प्रेम करिस कोन ला? भगवान राम ला। अउ अतिक प्रेम करे के बावजूद देखो, भगवान राम ह भक्ति के डोर में इही नाम के जपन ला करिस ना माता सबरी ह, त भगवान राम ह ओकर कुटिया में आहे। ओकरे कारण तो कथे का कि प्रेम के पल्ले पड़ कर देखो, प्रेम के पल्ले पड़कर देखो, प्रभु को नियम बदलते देखा। अपने आन भले ही जाए, लेकिन भक्त के आन ना टलते देखा, भक्त के आन ना टलते देखा। अइसे भगवान हे, अइसे भगवान के नाम ले से हमन ला दूर नहीं रहना चाहिए दाई हो। त उही बात ला भगवान राम कहाथे कि हे सुग्रीव, तुमन ह जो हे ना, दोनों भाई एक स्वरूप के हो, ओकरे कारण मोला मारे बर थोड़ा कठिन होगे किहिस। हो सकथे मैं तोला मार देतेंव, ते काबर मोर मित्र अस, अउ काबर कि गलती सजा उही ल मिलना चाहिए जेकर कर्म गलत हो। कइसे? कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तासु फल चाखा। काबर भगवान कथे कि कर्म के फल उही ला देथों जे गलत करथे, अउ ते कोई गलत ही नहीं करे हस सुग्रीव, त वो कर्म के फल ला तोला कइसे देंव? यही विचार के कारण दोनों के शकल ह एक जइसे दिखिस ना, तो मैं ह मार नहीं पांव किहिस। तभे भगवान के बात ला सुनिस ना, त सुग्रीव कथे, अब कइसे करहूं? अब मैं तो जाय ले नहीं सकों, काबर कि जाय ला कबे ना, त मैं असमर्थ हूं प्रभु किहिस, है ना? काबर कि मैं ह अतिक मार खाय हों, ते मैं उठे ल घला नहीं सकत हों किहिस। भगवान राम कथे, ते गलत सोचत हस सुग्रीव किहिस। काबर कि जे परमात्मा के शरण में आ जाथे, ओ सहाय होथे का? कभू असहाय नहीं होय भैया हो। काबर कि जहाँ पर कृपा तुम्हारी होई, तहाँ पर कृपा करे सब कोई। काबर कि पार ब्रह्म परमेश्वर की छत्र छाया हे काकर ऊपर? सुग्रीव के ऊपर। उही बात ला भगवान राम कथे कि हे सुग्रीव, मोर छत्र छाया अउ मोर आशीर्वाद तोर ऊपर हे किहिस। अउ भगवान राम ह ना अइसे सुग्रीव के शरीर में अइसे करिस हाथ ला। कोन हा? भगवान राम हा सुग्रीव ला जइसे मारे रहय ना, कोन हा? बाली हा कुच कुच ले हो गे रहय ओकर शरीर हा। हाँ, बहुत बलशाली हे बली ह। अउ बाली मारे हे ना, पूरा शरीर भर दर्द रहय, अउ सुग्रीव हकरात रहय, प्रभु अब मोर से नहीं हो सके, अब ते मत भेजबे। अइसे कहिके सारी गम ला ओहा जो हे किहिस कि मैं अब नहीं लड़ सकूं, मत भेजबे भगवान किहिस। तब कथे भगवान राम ह, चिंता मत कर सुग्रीव, जब मैं तोर साथ में हों ना, त तोर साथ में कोई गलत नहीं हो सके। तोर सारे दुख पीड़ा ला मैं हर लुहूं जी, काबर कि मैं मित्र बनाय हों ना, अउ सच्चा मित्र उही हे जो दुख के समय में काम आथे। सही बात हे नहीं? अउ आजकल के मित्र मन ह जेब में पइसा रथे ना, तब काम आथे। कइसे जी, तोर जेब में कतिक पइसा धरे हस के? चल ना मित्र, घूमे ल जाबो दोस्त, अइसे कही ना, त कतिक पइसा धरे हस जी, अइसे कही। त बहुत अकन हे ना, हाथ दे देख, अइसे कही। तब ओकर सन में मोटरसाइकिल में जही ओ चघ के, है कि नहीं? अउ बढ़िया फुल एंजॉय करही। अउ उरक गे कही ना, तब चल मित्र, अइसे कही, है कि नहीं? अब ओकर उरक गे त अपनो साथ देना चाहिए कि नहीं? देना चाहिए ना, देना चाहिए कि नहीं देना चाहिए? त अइसन मित्र मत बना जो सुख के समय में काम दे अउ दुख के समय में भाग जाए। सच्चा मित्र उही ला कथे, जब मित्र के जेब में पइसा नहीं रहय ना, तो वो सच्चा मित्र आथे अउ ओकर जेब में पइसा डालथे अउ दुख के समय में जो हे कंधा से कंधा मिला के चलथे, वही सच्चा मित्र कथे। अउ मित्र वो हरे जो अपन जो हे सुख ला भुला करके, अपन दुख ला भुला करके एक मित्र के सुख अउ दुख में साथ देथे, उही ला सच्चा मित्र कथे। उही ला भगवान राम कहाथे कि सच्चा मित्र उही हे जो सुख के दुख के समय में साथ दे, तो मैं दुख के साथ में तो जरूर दूहूं, ते चिंता मत कर। अइसे जो हे सुंदर जो हे भगवान राम जो हे सुग्रीव ला बतात हे अउ सुग्रीव ला जो हे फिर युद्ध में भेजिस अउ युद्ध में भेजिस तो सुंदर माला दिस भगवान ह कि ए माला ल ते पहिन, ओकर बाद में बाली के साथ में युद्ध कर। तो बाली जो हे फिर ललकारथे सुग्रीव जा करके बाली ला अउ दोनों के साथ में घमासान युद्ध होथे। उही समय में भगवान जो हे का हे देखथे सुग्रीव अउ बाली ला जो हे हार नी पहिने रहा, अउ सुग्रीव ला भगवान राम हार दे रथे, ओकरे कारण ही जानथे कि वास्तविकता में ये सुग्रीव हे, ये बाली हे, अउ भगवान राम जो हे धर्म के रक्षा करे बर बाली ला जो हे एक बाण निकाल के मारथे दाई हो। पीला बत्ती के संकेत हे। आवन एक भजन के बाद आप मन से अउ मन से विदा लूहूं। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरे। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। जोहरे, जोहरे, जोहरे लगा मैं चोर। मचो बस्तर चो देवी देव, जोहरे लगा मैं चोर। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। जोहरे, जोहरे, जोहरे लगा मैं चोर। मचो बस्तर चो देवी देव, जोहरे लगा मैं चोर। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर बुढ़वा देव, जोहरी लगाओ मैं तोर, जोहरी लगाओ मैं तोर। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर बुढ़वा देव, जोहरी लगाओ मैं तोर, जोहरी लगाओ मैं तोर। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। जोहर जोहर शीतला दाई, जोहर जोहर बूढ़ी माई, जोहरी लगाओ मैं तोर, जोहरी लगाओ मैं तोर। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। जोहर जोहर शीतला दाई, जोहर जोहर बूढ़ी माई, जोहरी लगाओ मैं तोर, जोहरी लगाओ मैं तोर। झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। जोहरी, जोहरी, जोहरी लगाओ मैं तोर, मचो बस्तर चो देवी देव, जोहरी लगाओ मैं तोर। झुमुक सा रे रे ला, झुमुक सा रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। लखन सिया रामचंद्र की जय। वास्तव में मेरी प्यारी कौशिक बहन, आपने जो मनमोहक प्रस्तुति हमारे इस पावन मंच को सदर समर्पित किए हैं, इसके लिए आपको